ये तने मंगन बा कहना कि वो पास के एकदम बेटा इज्जत में दागी लागी ना कही के जन बात मन बाबा न पता भैया जल चढ़ा के चलल डहरिये में माई रहे कहलत की माई जन बात मन बाबा का मंदिर खंडहर पड़ गई आदेश करती तो बाबा का मंदिर देती बनवाए आ बाबा वरदान दे देले बनो कि जैसे इज्जत से आई बड़ो वैसे इज्जत से जीवा में होगा गाँव तब माई एकरा में ढेर खर्चा नहीं थे अरे देवलिया गिर गई बे तीन टबा बटले बा पटिया फूट गई बा गटरा बा टूट गई बा आ सिरमिट के एवरी ऊपर ले जरूरी बाय तो कहतू तो बनवा देती तो माई कल किए बेटा अब ले का चाहिए जब बाबा वरदान दे ही देले बनो तो बनवा दो तुरंते बचवा घोड़ा लेके चल दो बिन्हाचल गढ़ पहाड़ तके वही में कहला कि लड़का रे चल गई गोवर्धन रे पहाड़ जे बात तो लड़का चल गई माइन के छोड़ के आ कॉलेज किए माई 4 बजे शादी का 4 बजे सवेरे बाबा को मैंने पूजा छोड़ी है जा माँ भैया हो ये धीरे धीरे 8 बजे लगा लड़का तो चल गई पनमा कॉलेज किए अम्मा जी हौ जन बात मन मेलवा में कुल सुतल बाणो सो मने के गड़ला तो नहीं है ना मेलवा में जन बात के साधु को तुमड़ी कुकुर सियार घिसरावता आ केहू का मुड़ी पे मुतत बा तौरी पाप जात बा बटुरा तो एक कमरा के जदुइया आपस करो कि सब गंगा करो स्नान आ सब मर मैदान हो खो हाँ पहले लेकिन सुख भाई रहेगा। का अरे सुमिरी शरणिया पंचे साधु लोग का नींद टूटल तो साधु लोग से बाजे लो लाल की सरवा हमार तुमड़ी फेंक गले बा हाँ बाज गेलो सब करे में आज इन बात तुम जोगी अपना में बाजे लगना हाँ आज इन बात तुम इस सिपाही चाचा का तरफ से 20 रुपया बा चाचा का पलकी बा ए भैया तो बरकरार रहो कि 10 रुपया मिलत रहो तोहरों के ऊट पर चढ़ जा जिन बात उन्हें भैया ये महिला का जब नींद टूटल तो सब मर मैदान होके कफे में पड़ल केहू नहान कफे में पड़ल महिला का जब नींद टूटल तो गंगा तीरे धीरे धीरे घूमे लागल कि देखत इतना दिन चढ़ गई बा काज नहैले बा कि नहीं खे नहैले जब गंगा तीरे घूमे लग तो एगो फूल पत्ती गिरल है तीरे तो वो के ना पड़ल विश्वास फूलवा तो रहे टटके लेकिन विश्वास ना पड़ल कहलत की रह मंदिर पर नहीं पता लगा जब मंदिर का सिकड़ी खोलत तो देखलत कि मंदिर में लेवे लाग गइल भाई झनक गइल शरीर कहलत तनिको डर मनलस नहीं ए भैया तुरंते पहुंचल बेलवर सिंह के जाके कहलत कि तनिको डर नहीं खे मनले मेला के अंदर गंगा को ले बाटे स्नान आ नहीं खे विश्वास तो चलो मंदिर पर देखा दे ले लाग गइल बढ़िया ए भैया बेलवर सिंह जब सुनत तो तुरंते मोछ पर आप कर लगा हाथ फेरे लगलो कि साला जन बात तो हमरे पानी भिजा दे डुबकी बजला
कहना माहिल तोहार ड्यूटी लाग जाती है गंगा तीर पर कि कब डोला आवता तनकी खबर दिया जना हम डोला ले फनवाई लुटवाई न भैया ए भैया जन बात तवन 4 बजे लागल त जन बात तवन तीनों रानी मुंगिया लौड़ी चारों अपन अपन झांपी उठा के लेके चल दली गंगा करे खाती स्नान अब बबुआ चल गेल बा विन्हाचलगढ़ पहाड़ जन बात तवने भैया जब देखलस माहिल की नाही निकल गेल हो कैसे देख ला इधर चापत रहा जन बात होने भैया जब महिला का नजर पड़ गई कि नहीं रानी आवत लोग बा तो जैसे कुकुर देख के चिहुकेला चाहे कौआ चिड़ई वैसे चिहुक के चलल कि कहीं नजर न रानी के पड़ जाओ जाके तुरंते बेलवर सिंह से कहलत कि एकदम डोला आ गई है गंगा तीरे आ जल्दी लो घेरवाई भैया हो तब वो में भई का कि अरे सो मेरे शरणिया पंचे रानी जब चलली आते वही जनवा तवन माहिर खबर जना दहलक तो छूट गई कवरा लड़वैयन के आगे छूटे लागल मैदान दावा करोटी तवे जर गईली बटली फसल हो जाए घोड़ा वाला घोड़ा पर चढ़ गेला हाथी वाला हाथी पे भइला सवार अब पैदल वाला पैदल चलो आज बंदूक वाला रहे वो अपन गोली भरे शुरू कैलस अब हाला बरछिया पे ले लोग रहे उठार तब बहुत कहले कि हौदा कसा गइल अब हाथी पर में गोला देले रहे भरवाई लेके जन बात तवन जे वही सोना का गोता लागल आते वही सब नाई में हो गई अब वही ऊपर ने खेलो निकलत पानी में ले मैंने नीचे ही गोता मर लो तो घेरा लो जब ऊपर ताकल तो चारों ले लश्कर घेर ले भी बढ़िया ए भैया बेलवर सिंह कहना कि देख सोनमा जल्दी हमारा डेंगी में बढ़ जाओ आज तो धो के बहिया ले बैठ तब बिगड़ जाई पानी अल्हार उदल का चर्चा कहे जोगना भाई इतना बा टुकुर टुकुर सोनमा ताकत या कलत की तनिको डरमानत नहीं के हई देखा कि हमारा देवर का शान जेन बात सरग में रहला पूर्व रेंगवलसपुर पाटन दक्षिण गेरुआ पहाड़ पश्चिम मक्का मदीना उत्तर सात खंड नेपाल आ जेवना जेना कोरी में घूमल हबौनो कोयला देले ह बोहाय आ जेने जाला तेने जेन बात कांटा बिछावत जाला आ हई कैसे पैदा हो गई भैया हो कॉलेज की बोर्ड घर का बेटी हई आ जेन बात डर मानत नहीं ख तो हमारा देवर का नाम रुदल ह ओकर शान सरग में मेरे डाला अगर नाम मनबो तो तोरा घर में पालल कुमार कन्या हो तो जबरी डोला ले कलक महिला की एकदम धड़की भड़की हवे डर मनिहा जमत चपले रहा सोनमा कलक केतनो समझावे लेकिन बेलवर सिंह तनिको मानला नहीं लेकिन भइल का कि अरे सो मेरी शरणिया पंचे
ओके अतनी पनमा कि घींच के मारा जादू नाई के देबू डुबाई इतना बात जब मलाह सुनो सो अपन डेगी लेके चलना सो पराई कि जेन बात नहीं तो सरवा चढ़ावलस हमनी के जब रोजियो रोटी वाली बात है तेवनु डूब जाए डूब जाई आ हमनो को मर जल्दी खाइला बिना मरे लगी परिवार आ महिला सबसे जीवले चलल पराई पहले भागल आ आगे जाके घेरो तक कहलत है मते तना जादू को धमकी का देखले बड़ा ओ करी बात कहना बेलवर सिंह की हट सरौ ने तो चढ़ावला ला जिंदगी खाच में पड़ गेल लियो आ आगे रोकत तो बे चप्पले हम छोड़ब ना वो बाबा ने निराद में अब तो पार्टी पहुंचल रेवटी पर महिला कलत की कमल लकड़ी लगाई कलत की देखा राजा बेलवर सिंह मेहरारू मर्दन को धमकी सहा जले मेहरारू को धमकी सहा ले ना तन चल जा दाल झिलन में राजा रेवती सिंह दरबार जादू को खेती होले जादू खरीद के लेके आओ लड़ाई जादू को जदुए से हुई हाँ बेलवर सिंह कहना कि जनबा तो दाल झिलन में राजा रेवती सिंह तो हमारे बहनोइये हम जहाँ खरीदे के का बाटे वो जहाँ तो जाए दू चार गोड़ा उठावले चल आई ए भैया इतना बात जब सुनने को फटाक देने घोड़ा पर भैना आ चल गिना धीरे धीरे दाल झिलन में राजा रेवती सिंह दरबार आज पहुंचलन तो भाई का कि अरे सो मेरे शरणिया पंचे डुमराव का कैसे बाटे कुल परिवार कहना कुशल मंगल सब कोई ठीक बा सब कोई मऊ जुड़ावत बाय आ कहना कि पाहुन हमावत हई काशी मेला से हाँ आ 3 गो डोला चढ़ गई बा सोनवा पनवा फुलवा का आ संग में मुनिया लौड़ी का आ जादू का धमकी देले बारी सो जिनबा तो हमके जादू दे दे तो मैं जादू का मार करे खातिर जिन बात तो हम तीनों को डोला लूट के ले आई हाँ ए भैया रेवती सिंह कहना कि देखा पूर्व रेंगौलसपुर पाटन दक्षिण गेरुआ पहाड़ पश्चिम मक्का मदीना उत्तर 7 खंड नेपाल केहू रुदल का जोड़ मिलल ना बौनो कोयला देले हा बोआय तो ओकरा चक्कर में हितऊ पर महल अगर घर में पालन कन्या होई बार कुआर तो जबरी डोला ले फनवाय आ तोहसे भेंट नहीं थे हाँ। आ हमसे मेला हाट माने हर जगह भेंट बाय ए भैया कहना कि देखा भइल का अरे सो मेरे शरणिया पंचे